देह गरमावे न रजैया देह गरमावे न रजैया पिया भइला कुलरी कहो काहे कवनी कारणवा न जइल पिया लागे भीतर से पाला भूलइल पिया जितेंद्र भाई अब बलमुआ प्रदेश में होके परदेश मेहरारू के ना बोका के पिया प्रदेश में होके शीतलहरी गिरत होके हाँ जी खिड़की के पाला टूटल होके घर के ना बोर के पेड़ के खिड़की के पाला टूटल होके यस कुहा खिड़की में हया के रजाई पर गिरत होके हाँ जन्य व्यंजन अरे दशहरा बीत गई हाय रे लंगड़ छछ दीपावली बीतल हाँ छठ बीतल गंगा स्नान बीतल अंतिम में मेहरुआ सोचल कि अब ना आई अब नहीं लवड़ा के तो रोज रोई रोई के बलमुआ की हम फोन कर तरीका कहता का कहतड़ी कायदा रात दिन रुपया के चक्कर में पड़ल बाड़ो एने सोना दहा तो ओने कोयला पे छापा मारले बाड़ो सोचनी की दशहरा में आइब दुर्गा जी देखाइब चरखी पे चढ़ाइब गुरही जिलेबी खियाइब कौन जिलेबी गुरही जिलेबी गुड़ की जिलेबी हो तबो ना आइल सोचनी की दीपावली में आइब दिया बत्ती बरती एगो दिया ताखा पर रखती एगो दिया राखा पर रखती एगो दिया खूटा पर रखती एगो दिया लंगड़ के मुड़ी पर एगो दियल बुरुनी के कपार पर बादल आर्मी गांव पर नहीं है ड्यूटी में है मैं प्रार्थना करता हूँ दुर्गा माई से देश रक्षक वो लोग बर्फ में ठंडा में रहते हैं तब पूरा देशवासी चैन के सांस लेते हैं धन वो माता पिताजी ने अपना पुत्र को पोस पाल करके देश की रक्षा के लिए वैसे देश रक्षक के मैं बार बार बादल भैया के हार्दिक प्रणाम करता हूँ। बाकी दीपावली में भी ना आइल ए राजा जी हाँ रानी जी अब तो जाड़ा के मौसम आ गइल बा ओ यस रउआ जल्दी से बाहरा से घरे आ जाई आई भाई अब तो रउरा बिना रजाइयो नइखे गरमात रजइयो नहीं खे गरमात मेहररुआ कहल के जाए दादा डुमरी गुलरी के फूल भइल बड़े हमारे सोनू भाई को से करेंसी नोट के बारिश हार्दिक हार्दिक प्रणाम है पद प्रतिष्ठा ये परिवार देश रक्षक देश के सेवा करके ले अपना फुलवारी लगा के दुनिया से चल गई ले कहे का भाव बा क्या भाव बा आए हाय देह गरमावे न रजैया देह गरमावे न रजैया पिया भइला कुलरी कहो देह गरमावे न रजैया देह गरमावे न रजैया पिया भइला कुलरी कहो युवा नेता रवि राणा जी बड़ समाज सेवी बहुत बहुत के पुरस्कार हमारे भैया को से पुरस्कार पाने हार्दिक हार्दिक प्रणाम बा कहे के भाव बा अरे गिरे बड़ी पाला भाला
ए सोनू भाई अरे बाबा के बड़ी सेवा कर रही जाए दी परिवार के मतलब यही होला ई फल तारा के मिली गिरा बड़ी पाला भाला भोंकत तक पर रेत में सारी न बदनवा भइल कुलकू देह गरमावेला रजैया देह गरमावेला रजैया पिया भइल कुलर कहो देह गरमावेला रजैया देह गरमावेला रजैया पिया भइल कुलर कहो कहत रे राजा एक करे जा अरे का होई हो धन संपत्ति रह के का होई ठिठुर ठिठुर के मरत नहीं राणा भाई देखी हम मेहरारू ठिठुरेली तो कैसे करेली सब का होई दतुली आई बोले तेरे लौंडवा के तारा काहे कवनी करनवा नयैल पिया काहे कवनी करनवा नयैल पिया लगे भीतर से पाला भुलैल काहे कवनी करनवा नयैल पिया लगे भीतर से पाला भुलैल पिया जितेंद्र भाई हमारा आरजेडी परिवार धर्मेंद्र भाई हमारा भैया को से बड़ी बड़ी के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम बा कहे कवनी करनवा नयैल पिया लगे भीतर से पाला भुलैल पिया आर ठिठुरी ठिठुरी रोजा काटिला विपत्तिया तारक भाई हमारा मुन्ना भाई के भाई बहुत बहुत के पुरस्कार हार्दिक हार्दिक भगवान बनले रहेंगे अरे ठिठुरी ठिठुरी रोजा काटिला विपत्तिया कौन सवतिया में कोइला तू भू देह गरमा वेना रजैया देह गरमा वेना रजैया पिया भइल कुलर कहो देह गरमा वेना रजैया देह गरमा वेना रजैया पिया भइल कुलर कहो
फिर हमारा बोर्ड सेक्रेटरी भाई की ओर से पुरस्कार हार्दिक हार्दिक अंतिम पद कहो ए डोका बाबा दतुली कहतर के अब नहीं बो डोका भैया मेरा रू कहतर के अब नहीं बो तू हमरा बुझा कोई नहीं बजा तो बुझाते की जड़वा ले बीती हमरा के जड़ जाता न लागो तले बीती रे जड़ जाता न लागो तले बीती रे शीतलहरी रिजल्ट अपन दे बीती रे जड़ जाता न लागो तले बीती रे शीतलहरी रिजल्ट अपन दे बीती रे सुदर्शनवा के बिगड़ल रहनवा लंगड़ चचा आर लागे सुदर्शनवा के बिगड़ल रहनवा आर पछुआ पवनवा करत बा फजू देह गरमा वेला रजैया देह गरमा वेला रजैया पिया भइले गुलरी कहो देह गरमा वेला रजैया पिया भइले गुलरी कहो तो हमनियों के